हमन कहाँ जाथन जी, बताए नहीं हस। अरे हमन जाथन युवराज एथनिक रे, वहाँ एक झन पहचान के भैया रहिथे, बहुत दिन से बुलात रहिस मिले बर। हाँ। और सुने रहे हँव बहुत फेमस हे युवराज, नाम दुर्ग भिलाई में बहुत चलत हे। हाँ। देख लेथन यहाँ का का मिलथे। हाँ, चल देख। अउ आने वाला समय में हमर घर तो बर बिहाव होने वाला हे। हाँ, तो देख लेथन यहाँ कैसन कैसन कलेक्शन हे, है नहीं? हाँ। चल। ले साइड में चप्पल ला उतार दे। निकाल दे। जी, नमस्ते। और भैया? हाँ भैया, नमस्ते। नमस्ते। भैया, क्या हाल चाल? बढ़िया है। और बताइए। बहुत दिन से आए के रहिस हे, अपन बुलात रहे हो, आ नहीं पात रहे हो, हाँ, अतेक व्यस्तता रहिस हे। अरे, अरे। और युवराज के बारे में काफी सुने रहे हँव मैं, हाँ। जी। तो आपसे भी मिलना रहिस हे और यहाँ के कलेक्शन भी देखना रहिस, काबर कि आने वाला समय में मोर भाई के शादी भी होने वाला है। अरे वाह, तो का का रखे हो अपन बताओ। बिल्कुल भैया, आप बिल्कुल निश्चिंत हो जाइए। सभी टाइप के शादी में जो यूज होता है, सभी टाइप की वैरायटी आपको मिलेगी यहाँ पर ही। अच्छा। शेरवानी, सूट, कुर्ता पैजामा, जोधपुरी, इंडो वेस्टर्न, नवाबी, नए नए प्रकार के आपको जो भी डिजाइनर है, सभी डिजाइनर टाइप की वैरायटीज आपको देखने को मिल जाएगी। अच्छा। और जींस, ट्राउजर वगैरह सारे, मतलब पूरा ए टू जेड ए टू जेड कलेक्शन है। पूरा एक बार देख लेथन यहाँ आप मन के शॉप ला। बिल्कुल। है नहीं? तो मैं आपको पूरा स्टोर दिखवाता हूँ। जी। ये है भानु सर। नमस्ते भैया। नमस्ते, बने नमस्ते। बने? सब बढ़िया। बैठा। हाँ, बिल्कुल बैठे बर आहन, काबर कि हाँ। भैया सन मिलना भी रहिस हे, बहुत दिन हो गए रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। और युवराज दुर्ग भिलाई में बहुत फेमस भी है भाई, सुने हन। हाँ। तो देख लेथन बढ़िया। तो कहाँ से शुरू करहूँ? तो आप ला ये ग्राउंड फ्लोर हरे। हाँ, हाँ। तो एमे ना प्लेन शर्ट मिल जही, चेक्स शर्ट मिल जही, जींस वगैरह है। हाँ, हाँ। और फॉर्मल पैंट वगैरह, ट्राउजर वगैरह सब मिल जही भैया। जी, जी, एक आध ठन ला दिखाओ न बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। अब देख तो। एक प्रिंटेड शर्ट है भैया ये। अच्छा। हाँ। जबरदस्त लगत हे तो जी, बढ़िया। हाँ। और ये प्लेन भी है, प्लेन भी देख सकत हो, काफी जबरदस्त क्वालिटी का है ये। हाँ। थोड़ा डार्क कलर दिखाओ ना भैया। हाँ, हाँ। डार्क में एक मिड डार्क ये आ जाएगा। ये सेल्फ प्रिंट है। हाँ। ये अच्छा लगा। लगत ना एकदम। हाँ। और एक प्रिंटेड में ये देख सकत हो, वो आजकल ना यही, आजकल यही ज्यादा चलत हे, प्रिंटेड ही ज्यादा चलत हे। अभी देखथन ना मन, हाँ। युवा मन बहुत पसंद करत हे ना। हाँ। यही चलत था भैया। बहुत जबरदस्त चलत हे भैया ये। अच्छा। शादी बर बिहाव बर तो बहुत जबरदस्त है। ये देखो भैया, ये भी वो मस्त है, ये तो वो अच्छा है एकर प्रिंट है। हाँ। एक बार पहन के देखना, ये सब अच्छा लगही। ऐसे डार्क है ना, तो मैं लाइट ट्राउजर पहनूं ना तो अच्छा दिखही आप मन ला। मैचिंग बढ़िया घलो को अपन नीचे के भी। हाँ। कलर है ना भैया, तो अच्छा दिखही। एक बार ट्राई करके देखो तुम। बिल्कुल। एक बार ट्राई करके। हाँ, ट्राई करके देखो ना एक बार। देखबो ना एक आध ठन ला ट्राई करके। हाँ। अभी देख लेथन, अभी थोड़ा वो, यहाँ तो बढ़िया बढ़िया कलर के जो है दिखाई देत मोला। हाँ, कलर तो बहुत बढ़िया है भैया, पूरा नया कलेक्शन आए है अभी। अच्छा। हाँ, काफी वैरायटी आए है। जींस में भी मिल जाही काफी वैरायटी, शर्ट मन में मिल जाही, कैजुअल, हाँ। फॉर्मल सब मिल जाही भैया। बिल्कुल। बेस्ट क्वालिटी के मिलही, कम रेंज में अच्छा क्वालिटी मिलही आप मन ला। बिल्कुल, ओखरे सेती तो आज आहन देखे बर दे। हाँ। अभी बहाना भैया सन मुलाकात भी करना रहिस हे, तो ये आपके ये फ्लोर में ये देखे बर मिले, है नहीं? पूरा हमारा कैजुअल का सेक्शन है। यहाँ पर ही आपको हर टाइम नए वैरायटीज में shirts, printed shirt, plain shirt, अच्छा। और जींस, ट्राउजर, हर टाइप के जो फैशनेबल चीज है आपको कैजुअल में यहाँ पर ही आपको देखने को मिल जाएगा। फॉर्मल पैंट्स वगैरह ऑफिस वगैरह के लिए। जी। टोटल सभी टाइप की वैरायटीज आपको यहाँ पर ही मिल जाएगी। तो ये यहाँ जो है आपके रिसेप्शन बिलिंग काउंटर। ये बिलिंग काउंटर हमारा। बढ़िया, एकदम चकाचक लगत हे। Thank you, thank you. चलो, बढ़िया। आइए, मैं आपको ऊपर आपका, हाँ, सेक्शन भी आपको विजिट करवा चलो ना, ऊपर भी देख लेथन। ये तो नीचे देख रहे हमन, हाँ। और यहाँ जो आही तो एकदम युवराज बन के जाही। बिल्कुल युवराज बन के जाही भैया, एकदम शादी में एकदम वो एकदम महाराजा टाइप लगही। जी। पूरा निश्चिंत होके। चल भानु भैया, वो दिखाबे ऊपर डहन का का है तेला जी। ये हमर फर्स्ट फ्लोर है भैया, एमे जेके सेक्शन है। अच्छा। हाँ, सगाई वगैरह के लिए ना। हाँ, हाँ। देख सकत हव, बहुत बढ़िया कलेक्शन है। ये हमर जोधपुरी है। जोधपुरी, हाँ। हाँ, जोधपुरी बंद गले वाला जो आथे ना। हाँ, एकदम चमचम ले रहिथे, हाँ, एमे गला। चमचम ले गला रहिथे। जोधपुरी जो हाँ, अपन ये रिसेप्शन में पहने हाँ, ये गोल गला वाले हरे। अउ एमा ना काफी बढ़िया ये सेल्फ प्रिंट में भी आए हे। गजब के प्रिंट लगत हे मनीष, हाँ। देख ना। बहुत बढ़िया भैया, ये बहुत शानदार है प्रिंट, एकर काफी जबरदस्त लगथे पहनने में। पहने में मजा घलो आ जाथे। अरे, लेकिन काफी जबरदस्त भैया। एक आध ठन ला ट्राई करके देखहूँ मैं बाद में। बिल्कुल, बिल्कुल भैया, बिल्कुल ट्राई करके आप देख सकत हो भैया। अच्छा, ये में पूरा जोधपुरी है कदे? हाँ, पूरा जोधपुरी है। ये पूरा लगे हवे। अच्छा। हाँ, ये 40 है, पूरा 40 है। और ये 42 है साइज। अच्छा, साइज वाइज लगे है। अच्छा। एमा रंग रंग के कलर मिल जाही आप ला। वो तो दिखते हैं रंग रंग के वैरायटी, रंग रंग के कलर आप ला मिलही। हाँ। और रेंज भी काफी जबरदस्त है भैया, मस्त। 5000 से स्टार्टिंग है। आप ला ना 12,000 तक मिलही, एक से एक वैरायटी मिलही। ये वाले बढ़िया दिख हाँ, ये वाला कलर एकदम डिफरेंट लगत ना। अरे, यही टाइप के अभी चलत भैया, बहुत जबरदस्त चलत है प्रिंट मन ह। हाँ भाई। हाँ, कलेक्शन बहुत बढ़िया है। एमा सेल्फ प्रिंट आहे, अलग रंग बिरंग के कलर मिलही, रंग बिरंग के आप ला वैरायटी मिलही एमा। वैरायटी है, वैरायटी की कमी नहीं है, का देखा कमी नहीं है। हाँ, कलेक्शन काफी जबरदस्त। लेकिन जेन एक बार आही, मतलब एक के बार में पसंद करही कह दे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। दिखत है। हाँ। मैं जतना ठन ला देखत हूँ ना, तो एकदम सब पसंद आत भाई। एक क्रॉस पैटर्न आही भैया। ये अच्छा। साइड से ये क्रॉस पैटर्न है। क्रॉस पैटर्न है, अच्छा। हाँ, ये साइड से आजकल ये क्रॉस पैटर्न भी बहुत जबरदस्त चलत है। हाँ, और ये सेल्फ प्रिंट में आही। अच्छा। अब पहिने के बाद ना एकदम राजा लगहू भैया। घर में शादी उदी होही ना, हाँ, हाँ। तो बिल्कुल आप बन युवराज दिखत है, मतलब घर में युवराज लगहू, युवराज के अलावा हम तो बिल्कुल, बिल्कुल। कहीं नहीं जान। हाँ। अब ये वाला सेक्शन में का है भैया? ये जेके सेक्शन है, एमा ना, हाँ। ये कुर्ता पैजामा विथ कोटी। अच्छा। हाँ, वैरायटी बहुत बढ़िया है। एमा ना कोटी भी है साथ में, कुर्ता पैजामा। कोटी कथे? हाँ, कोटी भी है साथ में। अच्छा। कंप्लीट है, कुर्ता पैजामा एकर साथ में कोटी भी है। अच्छा। ये अटैच है। अच्छा, ये अलग है का? हाँ, हाँ। कोटी कथे एला। हाँ, कोटी। एमा ना सेम सेम ही दो। एला का है, बाद में ना एला ऐसे यूज भी कर सकत है, कोटी ला निकाल करके ऐसे नॉर्मल पहन सकत है रोज। अच्छा, वो वाला भी सुविधा है एमे, हाँ। हाँ, हाँ। मतलब अलग भी हो जाथे, हाँ। हाँ, अलग हो जाथे। और एमा ना और कलेक्शन है, बहुत बढ़िया बढ़िया कलेक्शन। ये मिरर पैटर्न आए हैं। अच्छा। हाँ, मिरर भी बहुत बढ़िया चलत है। अच्छा, ये मिरर एमे। हाँ। खुद के शकल ला घलो देख सकत है। देखो भैया, क्या बात बहुत शानदार है। हाँ भाई। और एकर प्राइस भी ना भैया मीडियम है, 3360 से स्टार्ट है। ओकर बाद 4000, 5000 तुम्हार रेंज के हिसाब से मिल जाही, सब वैरायटी है। कोई भी आ सकत अपन। हाँ। ऐसे नहीं है कि बड़े दुकान है तो हमन कहाँ जाबो कि कई झन मन डर्राथे। हाँ। तो कोई भी आ सकत है, है नहीं? कोई भी आ सकत है, नॉर्मल रेट से स्टार्ट है। एक ये सीक्वेंस पैटर्न है भैया, ये सीक्वेंस पैटर्न भी आजकल बहुत चलत है। ये वाइन कलर आही, और वाइन कलर अभी ना भैया काफी जबरदस्त चलत है। सेम के पैटर्न। अभी के जनरेशन में ना बहुत जबरदस्त चलत है। ये मनीषा के फेवरेट कलर है अभी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया। लगा के देखन तो। हाँ, भैया लगा के दिखाओ। बहुत शानदार है। एक लगा के ले। आथे तो लगाए ला। ट्रायल करके देखो ना भैया। ऐसे हाथ में तब तो। ये दे, हाँ जी। ट्रायल करके देखो ना, बहुत बढ़िया लगही भैया, पहनने के बाद वो अच्छा लगही। ट्राई करके देख। लगा था सही में जी, अच्छा, मजाक थोड़े करत हँव। हाँ, ट्राई करके देखो, बढ़िया लगही। ना भैया एक बार। भाभी के साड़ी भी ऐसने है का? ऐसने कलर के एक ठन है साड़ी। हाँ, वैसे। तो फिर तो जबरदस्त मैचिंग आही भैया। मैचिंग करही का? अरे, काफी जबरदस्त है। एखर बर वधू से ले लेबो। हाँ, वधू है ना, बगल में है ना, वधू वो हमरे हरे भैया। हाँ, वो हमरे दुकान है। जी, जी, बगल में है। भाभी से वहीं शॉपिंग करे हो ना? हाँ, हाँ, करे, साड़ी ले रहे हैं। हाँ, तो बस वही हमर मन के है सामने में दुकान वधू। और एक ना पुलगांव में भी भैया, गेट नंबर 3 में। जी, जी। वहाँ भी हमर मन के युवराज है एक दुकान। तो वो तरफ भी जो है सेम इसी सब पैटर्न के है। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। साइज वाइज सब लगे हुए पूरा हैं। साइज वाइज लगे है। अइसने टाइप के रहिथे तो लगे हुए, वो आदमी मतलब पता चल जाथे कि पहिनबो त कैसे दिखबो करके। हाँ, ये डमी वगैरह लगे रहिथे। हाँ, हाँ, डमी है। हाँ, तो एमे का है, जो भी लगाए रहिथन ना, तो कस्टमर देख के एमे का करथे कि ऐसी चाहिए करके ना, एमा पता चल पहना रहिथे, पता चलथे। ये फोटो मन में भी है, तो पता फोटो मन में भी वैसी लगाए हन भैया। पहिनबो त ऐसे दिखबो करके, हाँ, आइडिया हो जाथे। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। चलो, बढ़िया है गा। हाँ। सब तो पार्टी के लिए बहुत अच्छा हाँ, पार्टी पूरा पार्टी वेयर है, पार्टी के हिसाब से ही है। चलो, ठीक है। ये तरफ अउ का है भैया? ये तरफ है कुर्ता पैजामा है। हाँ। और ब्लेजर वगैरह है भैया। जी, जी। टू पीस कुर्ता। हाँ, हाँ। हाँ, ये पूरा वैरायटी आप ला कुर्ता के मिलही। हाँ। हाँ, ये ना 36 से स्टार्टिंग है भैया। साइज? 36 है, 38 है, 40 है, हाँ। 42 है, 44 है, 46 है। 46। तो आप मन ला साइज 38 आही भैया? 38 के आना चाहिए मोर अच्छा, हिसाब से। 38 दिखात हूँ आप ला। मल्टी प्रिंट है भैया, ये सब पहन के देखो ना, अच्छा लगे ना। पैजामा सहित है, कुर्ता पैजामा दोनों, जैसे प्लेन में जाना है, प्रिंट में, सब ऑप्शन मिल जाही तुम्हारा। ये देखो, ये मल्टी शेड है और हल्का से सीक्वेंस दे भैया। और इस टाइप के ना प्रिंट बहुत बढ़िया चलत है अभी। एला पहिनहू ना त बहुत एकदम जबरदस्त लगहू भैया। हाँ। ये का है, आपके फेस्टिवल वगैरह में भी काम आ जाही, त्योहार वगैरह में। और एला का है, अभी ना शादी बर ब्याह जो भी हो, तो हर फंक्शन, हाँ, बिल्कुल, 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 संगीत बर भी आपके लिए बहुत बढ़िया है। जेन ला देखत हों तेन एकदम पसंद आत हे। हाँ, तो सही बताओ, वैरायटी आए है ना भैया। वैरायटी है यहाँ युवराज में भाई। जबरदस्त वैरायटी आए है अभी भैया। देखो, रंग बिरंग के कलर मिलही आप ला। हाँ भाई। ये देखो, ये लेवेंडर कलर नहीं है कि कोई हिन सकस। हाँ, हाँ। हर एक जो कलेक्शन देखत हों ना, एक के बाद में मोला पसंद आत हे। हाँ। अउ मोला लगथे कोई भी हमर साथी मन आही यहाँ तो बिल्कुल लेके ही जाही। बिल्कुल, घर में जो भी रिलेशन में शादी वादी होवत ना भैया, बिल्कुल लेके आहू, दोस्त यार सब ला लेके आहू, बिल्कुल मिलही वैरायटी आप ला। जी। अब ये हरे टू पीस है भैया। अच्छा, टू पीस। हाँ, टू पीस भी देख सकत हो, ये दे। हाँ। ये आपके ऑफिस वगैरह में भी काम आ जाही। नीचे ना ये पैंट दिए है भैया। सिलवाए बर। हाँ, पैंट ला ना पूरा स्टिचिंग करा के आप ला देबो। अच्छा। हाँ, और जैसे कि आप ला चेक्स वगैरह में चाहिए ना, तो ये चेक्स में भी मिल जाही। ये ब्लू कलर के। इसमें ना, एमा ना तीन चार कलर आए भैया। अच्छा। हाँ, एक ये कलर मिल जाही। बहुत बढ़िया चलत हे, कलेक्शन बढ़िया है एकर, देख सकत हो। एक बार पहन के देखो ना भैया ला। हाँ, एक आध ठन ला पहन के देखूँ ना मैं। हाँ। पूरा लाइन से रखाए हुए है ना? एक लाइन से है। सब बढ़िया बढ़िया कलेक्शन आए हैं। एक ये देखो, पिस्ता है। हाँ, पिस्ता। हाँ, बहुत बढ़िया लगही भैया। हाँ, ये कलर मन है ना, चलत भी है। और एक वाइन कलर आप ला दिखात हों। हाँ, ये वाइन कलर आही, ये टाइप के भाभी के पास साड़ी है, बढ़िया मैचिंग आही, एक नंबर के। ये वाले ट्राई करते हैं जी। करके चल, देखो एक आध ठन ला पहन के देखता हूँ मैं, हाँ। एक ट्राई करके देखो। तो आने वाला समय में तो हमन ला आना ही, एक आध ठन ला ट्राई करवाना। हाँ, वो कैसे दिखथे तेला महूँ देख लेता हूँ। हाँ भैया, वैसे शादी के समय पहने रहे हो, हाँ, मन करत मोर पहने के। हाँ, हाँ। अभी कोई बड़े कार्यक्रम नहीं होत घर में ना, तेखर सेती अब होही ते लेबो। मैचिंग मैचिंग पहनबो ना। देखथन ना। दिखाओ भैया पहिना के अब। ये तथा रे। अरे वाह, एकदम मस्त दिखत हस। मस्त तो मैं शुरू से हूँ। बाकी ना, फिटिंग विटिंग भी बढ़िया करा दूँ। फिटिंग भी हो जाही भैया, मास्टर आही आपका नाप लिही आप ला, और बढ़िया से सिलाई करके पैंट वगैरह करा के देबो हमन। देबो, अच्छा। हाँ। तो ओकर कोई चार्जेस नहीं रहा? नहीं, नहीं, कोई चार्जेबल नहीं। और रेंज भी काफी कम है भैया। अच्छा। बाहर में जाहूँ ना, तो 3500, 4000 सिलाए के ले लेथे। अच्छा। लेकिन हमर यहाँ आप ला ना कंप्लीट, पूरा कंप्लीट आप ला ना 3525 रुपये में पूरा टू पीस देबो भैया सिलवा के। क्या बात है, ये सब सुविधा है यहाँ। हाँ, और साल भर के में कुछ भी प्रॉब्लम होवत है ना, टाइट होवत है, ढीला होवत है, वो हमन 1 साल के वारंटी के दे। हाँ, ले आहू, वो करवा देबो भैया। बढ़िया है। कैसे लगत हो संगवारी हो, जरूर आप मन ह कमेंट करके बताओ। मोला तो वो निकाले के मन नहीं करत है, लेकिन का करबे, अभी निकालहूँ मैं, हाँ, बाद में आहूँ ले बर। अभी देखथन हमन ह, कैसे भैया? हाँ भैया। तो ये तुम्हारे अभी मतलब शॉप में कौन से कलर के ज्यादा डिमांड रथे भैया? हमर यहाँ तो अभी देखा जाए ना भैया, पिस्ता चलत हे, पिस्ता ग्रीन है और लेवेंडर है, अच्छा। वाइन है, ये सब कलर मन ना काफी जबरदस्त चलत भैया। हाँ। हाँ, और एमे ग्रे भी है, अभी लाइट ग्रे, डार्क ग्रे। अच्छा, ओ डाहन टी शर्ट है का भैया? हाँ। ए डाहन टी शर्ट है, डेली यूज के तुम्हारे से बहिनी। अच्छा, डेली यूज वाला भी है। 50%, एमे 50% ऑफ भी चलत है ना, देख सकते हो, काट तो पहन के। अच्छा। मस्त 300-400 में तुम्हाला अच्छा टी शर्ट मिल जाही। कॉलर वाले बहुत बढ़िया। कॉलर में है, लाइनिंग में है, लेबो का काट? सब मिल जाही, सब साइज के टी शर्ट। अब ये बाकी मन में भी डिस्काउंट होत होही कि नहीं मैम? ये मन में पूरा डिस्काउंट है। सब में 25%, 15%, सब में अलग-अलग। अलग-अलग। अलग-अलग है, हाँ। चलो, बढ़िया है भाई। अभी तो हमारे यहाँ अप टू 50% शेरवानी में सब अप टू 50% चलत है सब। हाँ, और तिहार बार ऐसे कुछ ओकेजन रथे, तेमे भी छूट रहत होही, है नहीं? वही में, त्योहार में भी रथे छूट, काफी छूट रथे। हाँ, हाँ। अब ये लोअर वगैरह में तो 50% है भैया। अच्छा। हाँ, काफी जबरदस्त है। ये कॉटन में मिल जाही आप ला। ये देखो, बहुत बढ़िया कलेक्शन है। हाँ, ये तो लगत भैया। कॉटन, और एमा आप ला ना एक फ्लेक्सिबल में भी मिल जाही। फ्लेक्सिबल में भी काफी वैरायटी है आप ला। ये देख सकत हो। तो ये भी है भैया। हाँ, ये भी है। चलो। ये देखो, काफी स्ट्रेच में फ्लेक्सिबल। आप ला एमा ना 400-500 में भी अच्छा अच्छा क्वालिटी के मिल जाही आप ला। तो जोन यहाँ आही, मतलब, तो यहाँ सब कुछ मिल जाही, टी शर्ट, सब कुछ मिल जाही, सब कुछ मिल जाही भैया। कोट, लोअर, पूरा, पूरा A to Z। कहीं जाए के जरूरत नहीं है। हाँ, पैंट शर्ट से लेकर पूरा शादी बर बिहाव तक के पूरा कंप्लीट मिल जाही आप ला। बढ़िया है गा। हाँ। और एक जगह, एक ही छत के नीचे ये सारा कुछ कहाँ ज्यादातर मिलथे? हाँ, जो युवराज में मिलथे, सुविधा है। हमारे यहाँ तो पूरा सुविधा है भैया, और लड़की के लिए भी बढ़िया सुविधा है। हाँ, वधू वाला बता रहे थे। हाँ, हाँ। अब गे रहे ना हमन ह वैसे। हाँ। ले हन एखर बर साड़ी। अब ओकर बाद ये सेकंड फ्लोर आ जाही भैया। अच्छा, ऊपर सेकंड फ्लोर है। हाँ। चला, अउ दिखात हूँ आप ला। ये हमारा सेकंड फ्लोर है भैया। अच्छा। यहाँ दूल्हा वगैरह बनथे। हाँ। अब यहाँ आप ला ना पूरा शेरवानी मिलही, इंडो वेस्टर्न मिलही, हाँ। श्रग इंडो मिलही, नवाबी मिलही। ये जैसे कि ये श्रग पैटर्न है। हाँ, हाँ। ये ओपन रथे भैया। हाँ, ऊपर जैकेट रही, है ना, और अंदर एकर हाफ जैकेट रही। अच्छा, हाफ जैकेट अंदर में है? हाँ, हाफ जैकेट रही। अच्छा, तो ये दूल्हा के पूरा सामान ये वाला सेक्शन में है। हाँ, दूल्हा के सामान मिल जाही। हाँ। और आप ला जैसे कि ना, हाँ। दूल्हे के भाई है, ओकर लिए भी ऐसे नवाबी वगैरह पहन सकत है। हाँ। ये नवाबी आही, ये सिंपल आथे। सिंपल है। हाँ, बिल्कुल, ये नवाबी भी पहन सकत है। और ये सबसे अपडेट कलर। ये अपडेट कलर, लेवेंडर कलर, आजकल बहुत चलत है, काफी जबरदस्त डिफरेंट है। अब ये नवाबी कह रहे हैं एला। हाँ, नवाबी हरे भैया। एला का है, दूल्हा के भाई है, कोई भी दोस्त यार है। अब मैं तो दूल्हा बन गया हूँ भाई, अब दूल्हा भाई बनहूँ मैं। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। जैसे ना भैया, जैसे ये देख सकत। जैसे सगाई हो गए, हाँ। सगाई में सब लोग पहिन सकते, जैसे सगाई हो गए, कहीं घूमे उमे बर जात हैं दोस्त यार, तो ये नॉर्मल एला पहिन सकते, कहीं बर्थडे पार्टी में पहिन ली, ये सब ना पहिन सकते हो। ज्यादा है ये तो शादी में काम है ये सब। तो ये में पूरा अलग अलग सब पैटर्न के सब रखाए हुए है ना? हाँ, हाँ। चलो, बढ़िया है। और एक नया पैटर्न आहे। अरे वाह। ये काफी जबरदस्त। ये तो एकदम डिफरेंट लगत गा। सीक्वेंस, पूरा सीक्वेंस दिए है एमा। और ये पैटर्न इतना जबरदस्त चलत भैया। मार्केट में अभी बहुत चलत है। मार्केट में काफी जबरदस्त चलत है, एकर काफी मांग है अभी। अच्छा। ब्लैक कलर बहुत अच्छा दिखी जी। एक ही बार में पसंद आही भैया, काफी जबरदस्त है। तो अच्छी चीज। एक बार और ट्राई करते हो। है नहीं? एला ट्राई करके देखा भैया। चला ना, एक ठन ट्राई करवा ना। 2 दिन होए हैं। अच्छा, 2 ही दिन होए का? हाँ, 2 ही दिन होए हैं भैया, आए हैं। अरे, का बात है। चल, अब लगबे। अच्छा, ये तरफ पूरा लाइन से सब वो शेरवानी में रखाए हुए है गा। हाँ। और सहरा भी रखाए हुए है जी। हाँ। सहरा लगा के देख। आज ही कलेक्शन आ है। वाह, बहुत बढ़िया। ये आज ही आ है ना, आज ही आ है, एकदम मस्त। ये कलेक्शन आज ही आए भैया। बहुत ही बढ़िया लगा। ये वाला ना कलेक्शन आज ही आए, एमा बहुत सारा कलर भी आए हवय। ये पूरा में कलर आ एमा अलग अलग वैरायटी आए है पूरा। ये ना भैया, पूरा नया नया कलर आए है पूरा। ऑफ वाइट भी है, वाइट भी है, और लेवेंडर कलर मिल जी आप ला, पिंक कलर आए हवय, बहुत सारा वैरायटी आए है एमा। और एमा आप ला ना रंग बिरंग के एमा आप ला ये भी मिलही भैया। वर्क। हाँ, वर्क काफी शानदार एखर वर्क दे है, काफी जड़े हुए है कलर जो है ना, भारी ये, बारीकी से हाँ, काम होत बारीकी से काम होए है। और एकर रेंज भी काफी बढ़िया है। ऐसे स्टार्टिंग रेंज कितना रहत होही? स्टार्टिंग है भैया वही 5-6 हजार से स्टार्टिंग है भैया। अच्छा। तो आप ला ना 30-35 हजार तक के मिल जी, 5-6 हजार से स्टार्टिंग है। स्टार्टिंग है। जैसे जैसे आप ला वैरायटी, जैसे जैसे कीमत में चाहिए, वो मिल जाही हमारे यहाँ। और डिस्काउंट भी तो है करके बता रहे हो आप। और हमारे यहाँ ना अभी कलेक्शन में ना काफी डिस्काउंट भी आए है। ऐसे? 25% और 35%, 40%, 50%। हाँ। एकदम अचकन पैटर्न है, अच्छा भी दिखी एकदम पहने में है। एक बार पहन के देख ना भैया ते। चलो ना, एक ठन ला मैं पहन के देखते हैं। एला ना पहन के देखो। ते एला, हाँ, खोल के दिखात बटन ला, तब तक इधर आप देख लेते हैं ना, तब तक खोल के रख दो बहनी। अब ये तरफ क्या है भैया? अब एक ये तरफ भी आए है, ये इंडो वेस्टर्न है। अच्छा, यही कहते हैं इंडो वेस्टर्न। हाँ, इंडो वेस्टर्न है। हाँ। जैसे कि सगाई वगैरह है, सगाई वगैरह में भी पहन सकत है। अच्छा। ये देखो, काफी बढ़िया सीक्वेंस वर्क है, ओपन जैकेट है भैया। कैसे? हाँ, आजकल ना ये ओपन जैकेट बहुत ज्यादा चलत है, एकर बहुत मांग है। जो मार्केट में एकदम चलथे, ओला आप मन तुरंत ला देथव लगथे। नया अपडेट भैया, तुरंत नया अपडेट हमन मंगात हन। क्या बात है। काफी अच्छा वैरायटी है। ये शॉर्ट में आही। एकदम ताजा ताजा। हाँ, शॉर्ट में है, काफी जबरदस्त कलर है। हाँ। देखो, बहुत प्यारा लगी भैया। प्यारा भी लगत हव। आपके कलर भी फेयर है, आप ला अच्छा लगी है। बहुत शानदार लगही, आप पहन के देखव एला। लेबो, काबर नहीं लेबो गा? हाँ। एदे ल पहिन के देख लेथंव का मैं? हाँ, बिल्कुल देखा ना। चला, एदे ल मैं पहिन के देख लेथंव, मोला पहिनाओ भाई। ले ना जी, अभी तो शादी होने वाला है, आ जाबो। हाँ, अब हम शादी होही तो इहें ले काबर नहीं आबो त। बहुत अच्छा अच्छा कलेक्शन जो है यहाँ। देखिए, जबरदस्त है भैया, लगी भी अच्छा, मस्त। तो घर में शादी है बोला था ना भैया की। हाँ, आने वाला समय तो होही ना शादी अभी। और भाई है छोटे भाई। एकदम मस्त दिखत है, फिटिंग भी एकदम अच्छा है ना। फिटिंग भी काफी जबरदस्त है। एकदम मैचिंग आ गई है ना। हाँ, अब मैचिंग एकदम चुन के निकाले। देखा, पूरा साड़ी के साथ मैचिंग आए, काफी चुन के निकाले है बहनी। जबरदस्त मैचिंग आए। क्या बात है। अच्छा दिखत है। एकर साथ लाचा अच्छा दिखी ना मोला, मोला लाचा ले लगी। तो वधू चल देबो वहाँ के। हाँ, वधू तो ये शॉप जस्ट सामने में है हमार वधू। के ब्रांच हरे। वहाँ बिल्कुल देख सकत हा। मस्त लगत हा भाई। बढ़िया एकदम। सेम कलर के आप ला मिल जी वहाँ भी। ले मैं हट मैं तो पहले से हैंडसम हूँ ना। भाभी भी है भाई। चलो, दोनों बढ़िया हैंडसम, ब्यूटीफुल है भाभी, आप हैंडसम हो बढ़िया। धन्यवाद भैया तारीफ के लिए। चलो बढ़िया, वाह। या तो कोई वाकई में कलेक्शन के मामला में कहे जाए तो युवराज में कोई कमी नहीं है, सबो चीज मिल जाही आप मन ला यहाँ ये वाला सेक्शन में दूल्हा के, हाँ, साफा है, आपके चुनरी वगैरह भी है और ये मोजरी वगैरह है। हाँ, हाँ। पूरा काफी वैरायटी मिल जाही आप ला, रंग रंग के कलर मिल जाही आप ला। वैरायटी कमी नहीं है का? हाँ, वैरायटी कमी नहीं है। हाँ, और कटार वगैरह भी मिल जाही, तलवार वगैरह भी है, पूरा कंप्लीट आप ला माला है, माला है, धोती वगैरह है, सब मिल जाही आप ला। अच्छा। हाँ। अच्छा, ये वाला पहनाहू जी? हाँ। ये वाला। अच्छा। ये देखा। चलो, ओहू ल पहिन के देख लेथन गा। देखो, एकर पहिन के देखे तो पैसा नहीं लगे, नहीं जी? नहीं भैया, ये आप की दुकान में कोई दिक्कत नहीं है भैया। है नहीं? हाँ। एमे काफी बढ़िया सीक्वेंस वगैरह दिए गए। जैसे थोड़ा मोर में, जैसे मान ले जाए, थोड़ा टाइट लगाथे, हाँ। तो टाइट अभी ढीला हो जाथे नहीं? हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया, हमारे पास मास्टर है, हाँ। वो आके नाप लिही, जैसे आप ला फिटिंग चाहिए ना, हाँ। वैसे फिटिंग करा के देबो भैया। अच्छा। हाँ, एमा टाइट ढीला जो भी होही ना, पूरा ओके करा के देबो भैया। पूरा ओके। एकर, हाँ, लेंथ वगैरह सब कंप्लीट करा के देबो। अच्छा, ये युवराज एथनिक के एकदम फुल एड्रेस बताओ ना, कदे डहन ले आबो, आही पाही ये दुकान ला। सुपेला के घड़ी चौक है ना भैया, हाँ, हाँ। जस्ट आकाश गंगा वो पार है। हाँ। और हमर जो दुकान है ना, दक्षिण गंगोत्री में, सर्कस मैदान। हाँ। हाँ। तो सर्कस मैदान वाला रोड। हाँ, सर्कस मैदान वाला रोड। और थोड़ा सा दूर में, कुछ दूरी में आबे ना भैया, तो वधू शॉप है। ओकर बाद जैसे वधू के जस्ट ना, आगे से थोड़ा सा आप ला ना, राइट साइड टर्न करे ल पड़ी भैया आप ला। अच्छा। तो A1 electronic है। हाँ। A1 electronic के जस्ट बाजू में युवराज है हमर मन के। अच्छा, तो भटके वाला काम ही नहीं, आराम से एड्रेस मिल जाही। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया। पहिना ना जी, मोर से नहीं और ना, एक दुकान हमर पुलगांव में है। अच्छा। गेट नंबर 3 में। हाँ, वहाँ भी एक दुकान है हमर मन के। ये पहिनाहूँ कहत रहिस हे, एखर शौक लागत रहिस हे। अच्छा, ले भाभी, आपे मन पहिना दो। लो, मैं झुकेगा नहीं, लेकिन मैं नहीं झुकूँ। ले भाई, सगाई में मैं है, लेकिन जल्दी से नहीं झुकत रहे। हाँ, पता ही नहीं तोला। ये तो हंस ना। अउ चल भाई, एक बार अउ तैयार करत हे मोर मैडम जी हा। एक तो शौक रहिस गा, एक बार अउ इसने लुक में थोड़ा देखना है करके। बिल्कुल, बिल्कुल, तो युवराज वाले मन मौका दे हो तो थोड़ा खुशी एखर छलकत हे। तो भैया, तुम्हार ये शॉप हा के बजे से के बजे खुला रथे? हमर शॉप है भैया, 10:30 बजे ओपन हो जाथे भैया। ऐसे? 10:30 बजे से ना रात के 10 बजे तक रथे। और कस्टमर रथे ना भैया, हाँ, हाँ। तो मतलब जतका टाइम ले कस्टमर रथे, ओतका टाइम ले खुला रथे भैया। ऐसे? और बाकी प्रॉपर देखा जाए ना, 10:30 बजे ओपन होथे हमर शॉप है। हाँ, हाँ। और 10 बजे तक के टाइमिंग है। अच्छा। हाँ। और हफ्ता में कितना दिन खुला रथे? पूरा सातों दिन रथे भैया। हाँ, सातों दिन रथे भैया। एको दिन छुट्टी नहीं मारो का? अपन मार लेथन कभी बीच बीच में। ऐसे? हाँ। एकदम हटर हटर सातों दिन भिड़े रहथा। हाँ, कैसे करबे भैया? आराम घलोक नहीं करो का? हमारे दुकान घरे हरे। अब अपने दुकान है भैया। पारिवारिक माहौल मिल जाथे। पारिवारिक माहौल मिल जाथे। तो जाए के मन घलोक नहीं करत होही। हाँ, घर ले बढ़िया लगथे भैया। अच्छा। काबर यहाँ आथन तो सुघर एदे, आप मन से जैसे कि आप मन जैसे पूरा परिवार जैसे माहौल हो जाथे। हाँ। आथव त वैसी ओकर वजह से ना भैया दुकान हमन ला बढ़िया लगथे। बिल्कुल। हाँ। तो ये दे फेर दूल्हा बना दे मोला गा। हाँ, अउ एक तहीं तो बोले हस। चल अब अउ देख ले बने अच्छा से। ये तो अरे तलवार और घलो को। एला डेरी हाथ में पकड़े जाथे कि जौनी हाथ में? ये हाथ में। ये दे। ये वाले हाथ में से। नहीं, ऐसे। ऐसे, ये। ठीक, ये। ऐसे। आ जान तहूँ तो साथ में, तभे तो। एमे, ए तरफ खड़ा होके देखो। ये दे। एमे। ये दे, हाँ, खड़े होए बर घलो बनाए रथे गा। हाँ। एमे खड़े होबे ना, ते अलग रूप रहिथे। देख भाभी। ये दे। हाँ, आ जाना, आ जाना भाई, तो तोला थोड़े रोकत हन। ते तो जीवन भर साथ निभाए के वादा करे हन। हाँ। गाँव के पूछत ते। काफी शानदार लगत भैया, एकदम जबरदस्त महाराजा लगत हो आप मन। युवराज, एकदम युवराज लगत हो भाई, बिल्कुल युवराज लगत हो। क्या बात है। हाँ। Thank you so much my dear wife जी, आपके कहने पे मैं एक बार फिर बना हूँ दूल्हा। आप मन के जोड़ी बहुत सुंदर है भैया। बस काफी जबरदस्त है। आशीर्वाद है भैया, सब चलत हे। हाँ। बढ़िया, इसने हंसी खुशी जिनगानी कटत रहे। बिल्कुल, बिल्कुल भैया। हाँ। तो बढ़िया लगिस हे, ते मस्त पहिन के देखे भैया। हाँ। अउ ये तरफ एक झन भैया घलो तैयार होत हे, देखत पहिन के, ओकरो बिहाव होने वाला है, अइसे लगत मोला। तैयारी में आहे पूरा परिवार सहित। ये दे। हाँ। नहीं, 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 बिल्कुल एकदम। अभी का है भैया, शादी बर बिहाव के दिन है। हाँ। तो अभी का है सब, आज जाते हैं। हाँ, हाई पीस है पूरा। अच्छा। है ना, रिसेप्शन वगैरह में पहिने के, जैसे कि भाई के शादी वादी है, हाँ। ओमा पहन सकत ह। और एमा ना काफी बढ़िया लेटेस्ट पीस है भैया। अच्छा। देख सकत ह, एमा आप ला फाइव पीस मिलही। एमा टाई। टाई भी है, ब्लेजर भी है, वेस्ट कोट है, पैंट है, शर्ट है, पांच पीस मिलही आप ला कंप्लीट। कंप्लीट। 5000 से स्टार्टिंग है भैया। अच्छा। 25,000, 30,000 तक के मिलही आप ला। सबो एके। हाँ, बिल्कुल, ये देख सकत हो। ये भी। और एक नया अपडेट होए, ये कलर भी बहुत शानदार है। देख सकत हो, ये कलर चलत है इस टाइप के, सेल्फ प्रिंट में चलत है, सीक्वेंस हल्का से है। तो ये वाला सेक्शन में ये तरफ पूरा फाइव पीस वाला है ना? हाँ, पूरा फाइव पीस है भैया। हाँ। हाँ। हाँ, ये तरफ भी फाइव पीस ला देखत भैया मन हा। हाँ, हाँ। भाई के शादी होने वाला है, अइसे लगत मोला। बिल्कुल, अभी का है, शादी का माहौल है भैया। हाँ। कहाँ ला हो जी? हाँ? कहाँ ला हो? तालपुरी। तालपुरी बिहाव होने वाला है लगत तोर। हाँ। चलो बढ़िया है, बधाई हो एडवांस में भाई। कहाँ बना ससुराल? हाँ? भाटापारा। भाटापारा, चलो बढ़िया है। नमस्ते आंटी, नमस्ते। चलो बढ़िया है, बढ़िया लगत यहाँ कलेक्शन देखत हँव त। बहुत सुने रहूँ महूँ हा ना, आए हो दे। आने वाला समय मोरो भाई के शादी होने वाला है, तो थोड़ा चलो देख लेथन करके आए हन आंटी हमन हा। हाँ, चलो बढ़िया है। लो भाई, तो हमन तो देख डरेन, बढ़िया लगिस हे यहाँ कलेक्शन। वो आने वाला समय में तो आना चाहिए मोला। बिल्कुल भैया, बिल्कुल आओ। संगवारी मन ला भी यदि आना होही तो बिल्कुल आओ, एक बार देखो यहाँ के कलेक्शन बढ़िया बढ़िया है। युवराज एथनिक, आकाशगंगा, सुपेला, भिलाई। आकाशगंगा के जैसे बात करबो, दक्षिण गंगोत्री सर्कस मैदान रोड, ठीक है, A1 वाला तो जानते हो आप मन हा, तो वही पास है।